ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग नमित कुमार के जय जोहार। आज के प्रमुख समाचार। भारतीय सशस्त्र सेना ह पूरा देश म कोरोना योद्धा मन के प्रति एकता प्रदर्शित करे बर फूल वर्षा करिन। छत्तीसगढ़ म घलो कोरोना योद्धा मन के सम्मान बर वायुसेना के हेलीकॉप्टर ले राजधानी रायपुर के एम्स अस्पताल अउ डॉक्टर भीमराव अंबेडकर अस्पताल के ऊपर फूल बरसाए गिस। कोरोना वायरस संक्रमण ले बचाव के सुरक्षात्मक उपाय ला अपनावत प्रदेश के जम्मो शासकीय कार्यालय काली 4 मई ले शुरू होही। उहें, राज्य के पंजीयन कार्यालय म घलो काली ले रजिस्ट्री के काम शुरू होही। अउ केंद्रीय पंचायत राज मंत्रालय ह छत्तीसगढ़ के तीन ठिन ग्राम पंचायत ला आनी-आनी क्षेत्र म उत्कृष्ट कार्य करे के सेती राष्ट्रीय पुरस्कार बर चुने हे। अब समाचार विस्तार ले। भारतीय सेना, नौसेना अउ वायुसेना ह आज कोरोना योद्धा मन बर देश के एकता ल प्रदर्शित करे बर देश भर म कतकोन गतिविधि आयोजित करिन। देश ह वायुसेना के विमान ले कोविड अस्पताल मन म पुष्प वर्षा के नजारा देखिन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह ए उदिम के प्रशंसा करत किहिन कि संकट के बेरा म सशस्त्र बल ह हमेशा भरपूर सहयोग करत आए हे अउ कोरोना योद्धा मन के संघरा एकजुटता के ओकर प्रदर्शन घलो बहुत महत्वपूर्ण हवय। भारतीय सेना ह कोरोना वायरस संक्रमण के लड़ाई म दिन रात जी जान लगा के जुटे डॉक्टर, नर्स, चिकित्साकर्मी, स्टाफ, पुलिसकर्मी अउ सफाईकर्मी मन के सम्मान म आज फ्लाई पास्ट करिन। छत्तीसगढ़ म घलो कोरोना योद्धा मन के सम्मान बर वायुसेना के हेलीकॉप्टर ले राजधानी रायपुर के एम्स अस्पताल अउ डॉक्टर भीमराव अंबेडकर अस्पताल के ऊपर फूल बरसाए गिस। ए मौका म एम्स परिसर अउ आसपास के क्षेत्र म भारत माता के जयकारा ले गूंज उठिस। एम्स परिवार ह तीनों सशस्त्र सेना ला सम्मान खातिर धन्यवाद देवत किहिन कि एम्स परिवार हमेशा कोरोना वायरस के खिलाफ संघर्ष म नेतृत्व प्रदान करत रही। एम्स रायपुर के निदेशक डॉक्टर नितिन एम नागरकर के अगुवाई म चिकित्सक अउ अधिकारी मन ह ताली बजा के तीनों सशस्त्र सेना बर सम्मान प्रकट करिन। डॉक्टर नागरकर ह ए पहल के स्वागत करत किहिन कि जे रिकिम ले सशस्त्र सेना ह देश के सीमा म चौकस रहिस हे, चुनौती के मुकाबला करथे, उसनेच देश के अंदर अउ प्रदेश म एम्स ह कोरोना वायरस के चुनौती बर सामना करे के कोशिश करत हे। सेना के पहल ले जम्मो चिकित्सक, नर्सिंग स्टाफ अउ कर्मचारी मन के मनोबल बहुत बाढ़ही। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह एक ठिन महत्वपूर्ण बइठका म वित्तीय क्षेत्र अउ आर्थिक वृद्धि ल बढ़ावा दे के उपाय बर विचार विमर्श करिन। केंद्रीय वित्त मंत्री निर्मला सीतारमन अउ दूसर अधिकारी मन संग बइठका म प्रधानमंत्री ह सूक्ष्म, लघु, मध्यम उद्यम मंत्रालय अउ किसान मन ल सहयोग दे के उपाय, नगदी अउ ऋण प्रवाह बढ़ाए के रणनीति बनाए बर घलो चर्चा करिन। कोरोना वायरस ल देखत वित्तीय स्थिरता सुनिश्चित करे अउ जल्दी ले जल्दी व्यापार के सामान्य स्थिति के बहाल करे बर उपाय म घलो चर्चा करिन। रेल मंत्रालय ह स्पष्ट करे हे कि प्रवासी मजदूर, तीर्थयात्री, पर्यटक, छात्र अउ दूसर फंसे लोगन मन ला लाए बर कुछ विशेष रेलगाड़ी राज्य के अनुरोध म चलाए जावत हे। मंत्रालय ह किहिन कि जम्मो यात्री ट्रेन सेवा निलंबित रही अउ रेलवे सिरिफ उही यात्री मन ला स्वीकार करही, जेखर बर राज्य सरकार ह सूची उपलब्ध कराही। कोनो दूसर यात्री अउ लोगन ला रेलवे स्टेशन म आए के अनुमति नइ हे अउ कोनो स्टेशन म घलो टिकट नइ बेचे जात हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ला चिट्ठी लिख के स्वास्थ्य कर्मी मन के जइसे पुलिस कर्मी, स्थानीय निकाय अउ जिला प्रशासन के अधिकारी कर्मचारी मन ला प्रधानमंत्री गरीब कल्याण पैकेज के अंतर्गत बीमा योजना म शामिल करे के अनुरोध करे हे। मुख्यमंत्री ह कहिन हे कि स्वास्थ्य कर्मी मन के अलावा दूसर अधिकारी कर्मचारी मन घलो दिन रात लॉकडाउन ला सफल बनाए म जुटे हवय। ओमन ला घलो बीमा योजना म शामिल करके स्वास्थ्य बीमा के लाभ देना चाही। मुख्यमंत्री भूपेश बघेल डहार ले आकाशवाणी समाचार ले दे गे विशेष भेंटवार्ता के पुनः प्रसारण आकाशवाणी केंद्र रायपुर ले काली बिहनिया 10:30 बजे ले करे जाही। कोरोना वायरस संक्रमण ला रोके बर करे गे तैयारी अउ दूसर प्रदेश म फंसे श्रमिक अउ विद्यार्थी मन ला वापस लाए बर होवत प्रयास बर केंद्रित ए भेंटवार्ता ला छत्तीसगढ़ स्थित आकाशवाणी के जम्मो केंद्र एक साथ रिले करही। ए कार्यक्रम मीडियम वेव अउ एफएम दोनों म एक साथ प्रसारित होही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़न बांचे समाचार कोति। कोरोना वायरस संक्रमण ले बचाव के सुरक्षात्मक उपाय ला अपनावत प्रदेश के जम्मो शासकीय कार्यालय काली 4 मई ले शुरू होही। उहें, कोरबा जिला के कटघोरा नगर पालिका क्षेत्र अउ सूरजपुर जिला के जजावल कंटेनमेंट जोन ला क्षेत्र म शासकीय कार्यालय के संचालन अभी शुरू नइ होवय। सामान्य प्रशासन विभाग ह आज जम्मो विभाग प्रमुख, कमिश्नर अउ कलेक्टर मन ला परिपत्र जारी करके काली ले कंटेनमेंट जोन ला छोड़ के जम्मो शासकीय कार्यालय के संचालन शुरू करे अउ निर्देश के पालन सुनिश्चित करे बर केहे हे। कार्यालय म राजपत्रित अधिकारी मन के शत-प्रतिशत उपस्थिति अउ दूसर अधिकारी कर्मचारी मन के उपस्थिति एक तिहाई होही। उहें, राज्य के पंजीयन कार्यालय म घलो काली ले रजिस्ट्री के काम शुरू होही। वाणिज्यिक कर पंजीयन विभाग के आदेश के मुताबिक रेड जोन अउ हॉटस्पॉट क्षेत्र ल छोड़ के जम्मो क्षेत्र म पंजीयन कार्यालय म दस्तावेज पंजीयन के काम खुले रही। छत्तीसगढ़ सरकार ह लॉकडाउन म फंसे छत्तीसगढ़ अउ दूसर राज्य के श्रमिक मन के सकुशल घर वापसी अउ दूसर जरूरी सहायता बर हेल्पलाइन नंबर जारी करे हे। राज्य स्तरीय हेल्पलाइन नंबर के संख्या ला बढ़ा के सात करे गे हे, जेहा 30 लाइन के साथ संचालित होही। ए नंबर जम्मो राज्य बर 24 घंटा उपलब्ध रही। श्रम विभाग के अधिकारी मन बतइन हे कि राज्य वापसी के इच्छुक लोगन अउ ओखर रिश्तेदार मन ला संबंधित जिला कलेक्टर कार्यालय म नाव, पता, मोबाइल नंबर अउ आधार कार्ड के विवरण के संघरा आवेदन प्रस्तुत कर सकत हे। अनुमति मिलही त दूसर राज्य म फंसे श्रमिक अउ लोगन मन छत्तीसगढ़ आ सकही। छत्तीसगढ़ के बाहर जवइया मन घलो संबंधित जिला कलेक्टर कार्यालय ले अनुमति पा सकही। केंद्रीय पंचायती राज मंत्रालय ह छत्तीसगढ़ के तीन ठिन ग्राम पंचायत ला आनी-आनी क्षेत्र म उत्कृष्ट कार्य करे के सेती राष्ट्रीय पुरस्कार बर चुने हे। लइका मन ले जुड़े योजना अउ कार्यक्रम के बेहतर क्रियान्वयन बर कबीरधाम जिला के कान्हाभौरा ग्राम पंचायत के चुनई बाल मित्र पंचायत चुनाव बर करे गे हे। उहें, ग्राम सभा के प्रभावी आयोजन अउ एखर सशक्तिकरण बर रायपुर जिला के बनचरौदा पंचायत ला नानाजी देशमुख राष्ट्रीय गौरव ग्राम सभा पुरस्कार ले नवाजे जाही। एखर अलावा कांकेर जिला के भिलाई पंचायत ला केंद्रीय पंचायती राज मंत्रालय डहार ले ग्राम पंचायत विकास योजना पुरस्कार बर चुने गे हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल अउ पंचायत मंत्री टीएस सिंहदेव ह ए उपलब्धि बर संबंधित पंचायत के सरपंच अउ पंच मन ला बधाई दे हे। विश्व भर म आज प्रेस स्वतंत्रता दिवस मनाए जात हे। कोरोना वायरस के सेती ए बछर विश्व स्वतंत्रता दिवस के विषय हे भय या पक्षपात मुक्त पत्रकारिता। ए मौका म केंद्रीय सूचना अउ प्रसारण मंत्री प्रकाश जावड़ेकर ह कहिन कि भारत म मीडिया ला पूर्ण स्वतंत्रता हे। ओमन कहिन कि मीडिया के तीर लोगन ले सूचित अउ शिक्षित करे के ताकत हे। छत्तीसगढ़ उच्च न्यायालय के पूर्व मुख्य न्यायाधीश अउ लोकपाल के सदस्य एके त्रिपाठी के काली दिल्ली म निधन होगे। ओमन पाछू दिन ले बीमार रिहिन, जेकर इलाज एम्स दिल्ली म चलत रिहिस। न्यायमूर्ति त्रिपाठी ह 7 जुलाई 2018 ले 22 मार्च 2019 तक छत्तीसगढ़ उच्च न्यायालय के मुख्य न्यायाधीश रिहिन। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह श्री त्रिपाठी के निधन म गहरा दुख व्यक्त करे हे। छत्तीसगढ़ के सीमा ले लगे गढ़चिरौली के जामवड़ी सिलभट्टी के जंगल म होए मुठभेड़ म महाराष्ट्र पुलिस ह एक इनामी महिला माओवादी ल मार गिराइन। पुलिस ह माओवादी के शव के संघरा एक राइफल अउ अब्बड़ मात्रा म विस्फोटक सामग्री बरामद करे हे। मारे गे महिला माओवादी के पहचान कसनरून दलम के डिप्टी कमांडर के रूप म करे गे हे। एकर ऊपर 16 लाख रुपया के इनाम घोषित रिहिन। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। भारतीय सशस्त्र सेना ह पूरा देश म कोरोना योद्धा मन के प्रति एकता प्रदर्शित करे बर फूल बरसा करिन। छत्तीसगढ़ म घलो कोरोना योद्धा मन के सम्मान बर वायुसेना के हेलीकॉप्टर ले राजधानी रायपुर के एम्स अस्पताल अउ डॉक्टर भीमराव अम्बेडकर अस्पताल के ऊपर फूल बरसाए गिस। कोरोना वायरस संक्रमण ले बचाव के सुरक्षात्मक उपाय ला अपनावत प्रदेश के जम्मो शासकीय कार्यालय काली 4 मई ले शुरू होही। उहें, राज्य के पंजीयन कार्यालय म घलो काली ले रजिस्ट्री के काम शुरू होही। अउ केंद्रीय पंचायती राज मंत्रालय ह छत्तीसगढ़ के तीन ठन ग्राम पंचायत ला आनी-आनी क्षेत्र म उत्कृष्ट कार्य करे के सेती राष्ट्रीय पुरस्कार बर चुने हे। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।